भोलेनाथ जगत परमेश्वर। त संगवारी हो, जय जोहार। मैं अभी अपन दिन के शुरुआत करत हूँ और मैं अभी का करत हूँ, अपन सलाद ला मिक्स करत हूँ, काबर के मैं बहुत ही मतलब सीरियस हूँ अपन वजन कम करे म। और जब से मैं नवजोत सिंह सिद्धू के सुने हूँ प्रेस कॉन्फ्रेंस, तब से मैं डिसाइड करे हूँ कि तेल नहीं खाऊँ, शक्कर नहीं खाऊँ, दूध से बने हुए कोई भी चीज़ नहीं खाऊँ। और मैं चिकन और नॉनवेज वगैरह तो मैं वैसे भी खात नहीं रहे हूँ। तो अगर मोला बीमारी से बचना है, लंबा समय जिंदा रहना है या अपन स्वास्थ्य ला अच्छा रखना है और कोई बीमारी नहीं आने देना है अपन तीर म, त मैं ह जतका अच्छा अपन डाइट ला रखूँ, अपन खाना ला रखूँ, ओतके अच्छा मोर शरीर ह होवत जाए। तो मैं बहुत बढ़िया ब्रेकफास्ट बनाए हुए हूँ, मैं आप मन ला दिखात हूँ। और ब्रेकफास्ट अतका अच्छा है कि आप मन के दिल खुश हो जाए। लेकिन हाँ, बहुत कन हे, तो ओला मैं ह अभी ब्रेकफास्ट में खाहूँ, ओखर बाद ओला लंच में भी खाहूँ। तो चलो, मैं आप मन ला अपन ब्रेकफास्ट दिखात हूँ। त संगवारी हो, दे है मोर ब्रेकफास्ट, आप देख सकत हो कतका कन हे। तो एला मैं दो पार्ट में लूहूँ, मतलब अभी एक थोड़ा सा ब्रेकफास्ट में लूहूँ और एखर बाद यही ला मैं ह लंच में भी ले लूहूँ। तो ये मोर दोनों टाइम के पुरता हो गए और ये बहुत ही अच्छा ऑप्शन है ब्रेकफास्ट के। और एमा बहुत सारा चीज़ है, प्रोटीन भी है, कार्ब तो नहीं है, फाइबर है, प्रोटीन है, जेन हमर शरीर ला चाहिए होथे। और ये है हमर मोर मतलब परफेक्ट कहे जाए नाश्ता। त संगवारी हो, धूप के मजा, ठंडी के मजा कोन कोन लेवत हो? मैं धूप म घूमत हूँ। हम सोचे धूप म घूमत घूमत कुछ ब्लॉगिंग किए जाए, अपन बारे में बताया जाए। आप मन यकीन नहीं करहू, मैं नाश्ता करे हूँ एक थाली सलाद, एक थाली मतलब सेव रहिस हे, बिही रहिस हे, गाजर वाजर, मूली, प्याज, टमाटर, सारा चीज़ रहिस हे। त वो सब ला मैं खाए हूँ। ओखर बाद भी यकीन करहू, मतलब यकीन नहीं करहू आप मन कि वो मोर पेट नहीं भरिस हे, माँ कसम पेट नहीं भरिस हे। और अभी भी मोला कुछ खाए के क्रेविंग होवत हे, काबर कि जब तक कि रोटी नहीं खाबे, पोहा नहीं खाबे या दाल चावल कुछ भी नहीं खाबे, जब तक कि पेट भरे नहीं, मतलब पेट तो भर जथे, लेकिन मुँह ना लगथे कि कुछ खाए नहीं हूँ, कुछ खाते हूँ, कुछ मिलतिस, ऐसे टाइप के लगथे। त खैर, अब पेट तो फुल लगत हे मोर, एकदम भरे हुए लगत हे, लेकिन मुँह लगत हे कि मैं कुछ खाऊं। त अब, लेकिन अब का कह सकत हन, और वैसे भी तो एक कहावत हे, त एक कहावत हवय और सुने होहू आप मन, इंटरनेट के ज़माना हे, त सब कोई जानथे। त एक कहावत हे कि अगर खाना ला दवाई कस नहीं खाहू, त दवाई ला खाना कस खाए ल पड़ही। त खाना थोड़ा सा ही खाना चाहिए, बिल्कुल नाम मात्र के, जी आपके शरीर आप ला जिया दे, बस आप जिंदा रहो। अब ऐसे नहीं कि बस जिए बर खाथन तो बस खाते जाओ, खाते जाओ, ये नहीं होना चाहिए। थोड़ा सा खाना में कंट्रोल रहना चाहिए। त अउ वही मोर से नहीं होत रहिस हे। त अब मैं ह डिसाइड करे हूँ कि मोला अपन वजन कम करना है और वजन कम करे के साथ साथ मोला कोई भी प्रकार की बीमारी नहीं होना चाहिए, एला भी मोला ध्यान रखना है। त मैं ज़्यादातर हो सके त हरा चीज़ ही खाहूँ, पत्ती वत्ती के जूस वगैरह है, नीम उम के, यही सब चीज़ ला पीहूँ। और काबर कि मोला अपन शरीर ला स्वस्थ रखना है, स्वस्थ रखना है। और मैं नहीं चाहूँ कि मोला कोई बीमारी हो, और काबर कि मैं बीमार पड़ जाहूँ तो मोर घर बीमार पड़ जाही, मतलब मैं ही हूँ करने वाला। त बस, त मैं अब खाना म कंट्रोल करत हूँ, त मोर शरीर भी एकदम हल्का लगत हे और बहुत अच्छा फील होवत हे मोला। और मैं ह सोचे हूँ कि, मतलब मैं सोचे हूँ कि सिर्फ सलाद ही खाया जाए कुछ दिन, और ओतका तो पर्याप्त है अपन शरीर बर। और नवजोत सिंह सिद्धू के जो मैं देखे हूँ प्रेस कॉन्फ्रेंस, तो मोला बहुत आश्चर्य होइस कि ओखर बेबी फोर्थ स्टेज कैंसर में रहिस हे, तो वहाँ से वो आ गए। वो दाल चावल रोटी सब्जी सब छोड़ दे रहिस हे खाए बर, सिर्फ मीठा नीम के पत्ता के जूस, लौकी के जूस, गाजर के जूस, पम्पकिन सीड्स, मतलब जो बीजा हम खाथन, अलसी के बीजा, चिया सीड के बीजा, ये सब चीज़ ला वो ह मतलब खात रहिस हे। और यही म वो डाइट, यही डाइट लेत रहिस हे, त ओखर फोर्थ स्टेज कैंसर ले वो ह बाहर निकल गए। त अब हमला तो अभी अइसन कोई बीमारी नहीं है, लेकिन हम अपन आप आगे हमला कुछ मत होवय ऐसे करके, काबर कि उम्र बढ़त जाथे त बीमारी भी होना शुरू हो जाथे। त हम ऐसे चीज़ कर सकत हन कि खाना ला कंट्रोल करके अपन शरीर ला बीमार पड़े से हम बचा सकत हन। ये हे संगवारी आज के मोर लंच, पोर्शन कंट्रोल लंच हवय, त बहुत अच्छा डाइजेस्ट होथे ये लंच ह। त वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू और पसंद करहू और प्यार देहू मोला। राम राम, जय जोहार।